सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो सुबह के टाइम रहिस हे, अब हमन ह आ चुके हन बिलासपुर के रेलवे स्टेशन और अब समय आ चुके हे घर जाए के। तो ट्रेन के टिकट कटवात एती बर मोर भाई साहब, है ना। तो वैसे तो ह पूरा घर तक छोड़ने आने वाला रहिस हे, लेकिन मैं ही कहे हव कि आखिर ओला रुकना तो नहीं रहिस हे, फिर मोला पहुँचातिस अउ तुरंत फिर आ जातिस, तो मैं कहिथव भाई ओतका दूरिहा कहाँ जाही अइसे करके। तो फिर मैं ह ट्रेन में ही बैठ गे हव। और चिंटू बर कुछ कुछ खाए एती बर रखे हव, तो ओहर अब देख डरे हे कि मैं का का लिए हव, तो अब ओला पूरा फिनिश करना जरूरी हे। तो ओला देखे हव खात, तो महू ल खाए के मन लगिस, तो बिस्किट खाए हव। और ट्रेन में वैसे सफ़र करना अच्छा लगथे। तो चिंटू के साथ थोड़ा सा मस्ती। और ट्रेन में पहली बार अकेला मैं सफ़र करत हव, थोड़ा सा डर भी लगत रहिस हे, काबर कि लइका मन ला कभी भी सूसू पॉटी लग जथे। और लइका बस मन के बात नहीं, सबे के बात हे। तो लइका मन अउ थोड़ा ज़्यादा परेशान करथे, है ना। और फिर ट्रेन के सुविधा तो आप मन जानथा, ओही ल मैं डरात रहे हव कि मत बोले चिंटू करके, और मोबाइल दे दिए हव ना, तो फिर घर के जात ले बिल्कुल परेशान नहीं करिस हे। तो मिलथन घर संगवारी हो, अभी मैं पहुँच चुके हव घर जांजगीर, है ना। अभी 4 बज के 43 मिनट हो, मैं 11 बजे पहुँच गए हव सुबह करके। लेटे रहे हन, ओकर बाद फिर उठ के फ्रेश वगैरह होए हन और जेन खाना बचे हे ओला मैं ह फ्राई करत हव। फ्राई मतलब बघारे भात बनात हव। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद मैं कैमरा उठाए हव, है ना। तो न्यू ईयर मैं आप मन ला विश नहीं करे हव, तो हैप्पी न्यू ईयर। और कैसे मनाए हो आप मन कमेंट करके बताहा, है ना। हमर तो पूरा सर्दी बुखार में ही पूरा नया साल बीते हे। और घर आए के बाद हालत कुछ घर के खास नहीं है, काबर कि पूरा गंदा दिखत हे घर ह, तो ओला मोला करना है सफाई। तो ओखर बर मैं ह थोड़ा टाइम म करूँ, है ना। सबसे पहली खाना पीना, ओखर बाद फिर सफाई। पेट भरे रही तभी जांगर चलही, तो फिर काम होही, है ना। तो ये दे, फोरन अच्छा से भुंजा गे हे। अब जो भी मसाले डलने हैं वो सब डालत हव, फिर आप मन से बाद में मिलते हैं। तो खाना पीना खाए के बाद म फिर मैं हर लग गे रहव सफाई म। घर म का हे, कभी कभी पानी गिरही, कभी कभी चाय गिरही, लइका तो लइका, बड़े मन से भी, मोरो से भी गिर जाथे। तो कभी चाय गिरही, कभी पानी, तो पानी गिर गिस हे। और फिर पोछा भी लगाना रहिस वैसे भी, तो फिर बढ़िया बनिस हे ना। तो पोछा लगाए हव और पंखा चालू नहीं कर पाए रहे हव, अउ चिंटू हर उतर उतर के रेंग दिस हे संगवारी। तो फिर का पूछत हे, फिर गंदा, हाँ, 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 हाँ। फिर गंदा के गंदा, तो फिर दुख होथे थोड़ा से। और फिर टाइल्स वाला घर ला एकदम सूखा रखबे तब ठीक है, नहीं तो फिर गिल्ला होइस तहन फिर प्रॉब्लम होए लगथे। आए वाले रूम के पंखा चालू कर दे रहे हो, तो ए पार के मस्त सूख चुके हे। तो ए रूम के भी पंखा चालू कर दिए हो, तो ओ पार सूखत हे अब। और ए रहिस सजाए रहन तेन पर्दा, फूल लटकन वगैरह। तो चलो दिखात हूँ अभी फोटो वगैरह सब ला, मस्त अपन घर ला सजाए हो तेन ला। देख सकते हो फोटो कितना सुंदर दिखत हे, है ना। और मैं तो एकदम, मोर तो, का बोलथे, एक के बार में पसंद आ गे रिहिस फोटो ह, तो फिर मैं ले ही लिए रहे हूँ और जैसे तैसे लाए भी रहे हूँ। और बाहर ला दिखात हूँ अभी आप मन ला, बाहर ला भी पोछा लगा हूँ, एकदम गंदा हो चुके रहिस हे मेरा। तो फिर मैं टाइम नहीं देखे हूँ, मोला लगिस के कर देना चाहिए, तो फिर मैं कर दिए हूँ। और अभी लाइट जलात हूँ और बाहर के लाइट मन ला अंधेरा होवत रहिस तो, है ना। ये देखो, और कैसे लगिस मोर घर, आप मन कमेंट करके बताहा। फिर मैं बैठ गई हूँ रात के खाना के तैयारी में। मोर अउ चिंटू के चिकन खाए के मन रहिस हे, तो फिर लेके आहूँ बोले रहिस जीतू जी ह। और मैं बस ओखरे तैयारी करके रखत हूँ। अब पूरा काम तो हो चुके रहिस हे घर के, बर्तन वगैरह, झाड़ू पोछा सब कुछ हो गए रहिस हे। और शाम को वही तले भात भी खा लिए रहे हन, तो फिर उतना भूख भी नहीं लगत रहिस हे, तो आराम से बनही खाना हा। लेकिन मैं तैयारी करके रख देता हूँ कहिके। अउ का होथे, मैं जेन चीज़ डरत रहे ना, वही चीज़ होइस हे, काबर कि तैयारी अगर पहली से करके रख लेबे ना, तो काम नहीं हो पावे। काबर कि जीतू जी बोले रहिस कि मैं टाइम में आहूँ ऐसे करके, फिर भी से मैं पता नहीं का मन होइस, तो मैं तैयारी करके रख दिए हूँ मस्त। काबर कि जेन मेन रीज़न है ओला बतात हूँ। हमर मिक्सी के जार है ना, खराब हो चुके हे। और एक ही ठो रहिस मोर पास जार ह, अउ बाकी के पता नहीं कहाँ मेर हे। अब घर शिफ्ट करबे ना बहुत बहुत दिन म, तो फिर पता नहीं चले कि कौन सा सामान कहाँ रहिस, कैसे का हे। तो वही वजह से एक ठो छोटे वाला जार रहिस मोर पास, वो टूट चुके हे। तो मिक्सी अब काम नहीं करे, अब चिकन खाना है तो ओकर मसाला भी रेडी करना है। तो अभी खाली बैठे हव तो करके रख दे रहिथव, फिर लेट से जब खाना बनाहूँ तो फिर तुरंत तुरंत बन जाही, अइसे करके मैं ह सोचे हव। अउ वही सोच के लहसुन, प्याज, मिर्ची, अदरक सब कुछ छील के कूट के रखत हव। और एती बर चिंटू ह पइस मौका, तो फिर मोबाइल ला लेके भगत हे सीधा बिस्तर म, अउ बिस्तर म मस्त ओढ़ के मत जाने कहे असन तो घुसर के देखथे ह। तो फिर अभी मैं ह साथ ही साथ आलू ला भी उबाल दिए रहेंव, काबर कि जीतू जी तो नॉनवेज खाए नहीं, तो फिर मैं सोचे ओकरो बर कुछ बनाना है। तो फिर आलू और एक ठो का बोलथे कोचई बचे रहिस ना, ओला उबाल के मैं ह एला सब्जी बनात हव। तो फिर का होइस, जीतू जी के फ़ोन आथे टाइम के बाद म, मैं खाना वाना सब, पहली तो मसाला बना लिए रहेंव, ओकर बाद फिर मैं वेट करे हव बहुत टाइम तक, लेकिन अभी हमन ला टाइम होइस ना, तो हमन भूख लगे लगिस हे। तो फिर मैं कहथव, मैं वेट नहीं करव भैया, चिंटू हर सोयल करत हे, अइसे करके फिर यही बना के खाए हन। जीतू जी ल मना कर दे हव, मतलब अइसे करके। तो आज के वीडियो बस।